जे ततो तन तनूर जीअं त छंडे साण छमाए, आणे आग अदब जी ॿारे जान जलाए। बुरकिया अंदर बाज़ियूं पंहिंजूं सभु पचाए, लुछण लऊं लतीफ़ चए पधर हॾम पाए। मतां लोक लखाए विसालां विच पए। सुर यमन कल्याण दास्तान टियों बैत नंबर 98 विसालो शाहवाणी। हाणे अचूं था ओखनि अल्फाज़नि ते। ततो माना तपियो गरम थियो कोसो थियो। तन माना मन दिल बदन। तनूर मानी पचाइण लाइ गुंदली, मिसल ज़मीन में खोटियल खॾ खूरो भठी मच आड़ा। तनूर खे तंदूर बि चवंदा आहिनि। इहा ईरानियुनि जी ऐजाद आहे। छंडो पाणी जो फुड़ो, छटकार। त हिते माना थींदी सबर। छमाए माना झको कर विसाए, ठार थधो कर। छंडे साण छमाए पाणी छटकारे, हिते थींदो माना थींदी सबर करे। आग माना बाहि आतिश। अदब माना फज़ीलत तहज़ीब शाइस्तगी ज़ाब्तो पाण रोकण। ॿारे माना जलाए आग ॿारे। जान माना वजूद जिस्म। जलाए माना साड़ भस्म कर खाक कर। बुरकियां जॾहिं सूफ़ी मुराकब में वेहंदा आहिनि तॾहिं मुननि ते रखी मथां चादर वराए छॾींदा आहिनि, जंहिंखे बुरको चवंदा आहिनि। बुरको माना बुरके में अंदर में पर्दे जे बुरके जे जिस्म या बदन जे। बुरकियां अंदर माना पर्दे में ढक में ॻुझो, पंहिंजे वजूद में ॻुझो ई ॻुझो। बुरकियां अंदर बाज़ियूं मुराकबे में इश्क जे राह जूं मंज़िलूं। बाज़ी माना रांदि खेल तमाशो करतब हुनर कारीगरी चाल खेॾ। पचाए माना पकियूं कर। लुछण बेआरामी थियण बेक़रार थियण सूर खां बेताब थियण दाहूं करण पचण खामण तड़पण आंध मांध। लुछण लहूं न लुछण वारी लहूं लुछ पुछ वारी सिक। लुछण ऐं लहूं ॿिन्ही खे हरगिज़ ज़ाहिर न कर। पधर हॾ में पाए माना उनखे हरगिज़ पधरो न कर, ॿिन्ही उनखे ज़ाहिर न कर। लोक माना माण्हू आदमज़ात ख़ल्क़ जहान। लखाए माना ॾेखा नुमा लखा मालूम थिए। लोक लखाए माना माण्हू खे ख़बर पए ॻाल्हि पधरी थिए राज़ खुली पवे। लोक खे लखा पवे। विसालां माना विसाल खां। विसाल में मेलाप में विच माना विथी छेटी वेछो रंडक अटक फिराक जुदाई। विच पए माना विचां विथी पए रंडक पए ऐं विचां विछोड़ो ऐं फिराक अची वञे। विसालां विच पए माना विसाल में आॾो अचे मेलाप में अटक पवे। हाणे अचूं था सिटवार सम्झाणी ते। जे ततो तन तनूर जीअं त छंडे साण छमाए। जेकॾहिं तुंहिंजो तन खूरे वांगुरु सड़े गरम थिए त उन ते सबर जो थधो पाणी छटकारे विसाए थधो कर ठार। आणे आग अदब जी ॿारे जान जलाए। अदब एहतराम ऐं इख़लास जी आग सां पंहिंजी जान जलाए। बुरकिया अंदर बाज़ियूं पंहिंजूं सभु पचाए। पर्दे में लिक में सभु मश्कूं पचाए पूरियूं कर, यानी ॻुझ में सभु हुनर हलाए पाण पचाए। लुछण लऊं लतीफ़ चए पधर हॾ में पाए। लुछ पुछ वारी लऊं यानी सिक खे हरगिज़ पधरो न कर ज़ाहिर न कर। मतां लोक लखाए विसालां विच पए। मतां लोक खे लखा पवे राज़ खुली वञे मेलाप में अटक अची वञे यानी विसाल विछोड़े में बदिलजी वञे। हक़ लतीफ़ सच लतीफ़।